ए, दिन तो पहले भरोटे ली आवै सै, अर लपना ना खाण की सूरी लंका, घर तै नी लिकड़ती बेबे। बाप का तो चाहिए गू ठांती हो डांगरां का, पर आड़ै आण कै तो ना न्यू कहेंगे, हम तो कुछ ना करते। मैं कहूँ सूं इस बहू तो जलम कर दिए, सूरी सी रसोई म्ह तै नी लिकड़दी कोड्डा बर भी। यू छोरा हांडे जा टक्कर खांता, अर छोरा बेरा ना के चूड़ी पहर रह्या सै, सांस नी काढता ढेड इसका आगे। अर मैं कह दे तो वाए लड़ाई बड़बड़ बाजेगी। खा री सकून नै, ल्या देखूं टिकड़े पो राखे तो खा ल्यूं एक टिकड़ा, दोफारा हो रह्या सै। और रोटी ल्याऊं के? मैं तो खा ली बस। अच्छा, न्यू कहूँ थी। के कह थी तू? मैं गुग्गा नौमी पे चली जाऊँ ना। हैं? काल की गुग्गा नौमी सै, अर सांझ के चली जाऊंगी। देख, मेरे बस की नहीं काम है ये बुढ़ापे में, मैं काम मैं करे जाऊंगा। देख, तीसरे दिन पुंजड़ा ठा लिया तू तो। बकवास मत करे। बकवास नहीं करता, तू जाणे और माँ जाणे। तू जाणे और माँ जाणे, तेरी माँ तै बूझूं वा सिर पावै, तेरे तै बूझूं तो तू सिर पावै। अचानक नै कहूँ सूं, सारी आवे हैं अर रोज मैं ना जानती, शाम में 1 के 2 बजे आऊँ ना, अर तेरी माँ भर लेगी तो छोरा छोड़ आवैगा। हाँ, माँ भर लेगी तो चली जाइए। हाँ, तो मैं ये जाऊँ। माँ री। हाँ बेटा। रोटी दे दे ना। ले बेटा, रोटी तो घाल दूँ मैं, खा कर रोटी, अर मैं तेरी दादी तै बूझूं सूं, छोड़ आइए मन्नै तेरे मामा कै। मामा कै जागी? हाँ। अच्छा, फिर मैं भी चलूंगा, मैं छोड़ आऊंगा। चल पड़ी बेटा। ठीक सै माँ। आए, कित चालगी? बेरा ना टूक पोए सै अक ना पोए। परला कमरा में होगी, सुरती होगी टिकड़ां नै, और काम के सै? न्यू कती माड़ी बेअक्कल नी है कि मेरी सासू आवे सै, उस तै पहले आप मंड जा सै खाण। उड़े होगी, देखूं सूं। खा ले बेटा। ना माँ, पहले तू खा ले। ना बेटा, खा। चल ठीक है, तू भी खा ले तै। अरे मैं तो खा लूंगी, न्यू कहा करें, चा चढ़े पीहर का, हांडा छोड़े खीर का। बेटा, आज मेरे घर में चा चढ़ गया तेरा बटियोनी, घर में तो तेरा मोहनी, और बोले हांडा छोड़े खीर का, या तो सब ने कहा करे, पर कित चाल कै जा सै तू बटियोनी? ए माँ, चो मनावे, मैं गुग्गा नौमी नै जाऊँ हूँ। अर खंदा दे ना, सारी बाहण आ रही है मेरी। सब तो बोली पड़ी रह, घर का धंधा कर ले, गुग्गा नौमी नै खंदा दे, और टांग ठा ले आए साल तू। शर्म कोनी आती तेरे, वो छोरा खेतां में लाग रहा धंधा करणा है, माड़ी मोटी तन्ने उसका ना लखा लिया करे। अरे माँ, वर्षा आ रही है, अरे एक आधा कर लेके कल आ जाऊंगी कती। वर्षा सांस लेण आई सै, अर वर्षा आड़े भी काम में करण लगी। तेरा न्यू कोई ना शर्म, दो दिन आई मेरी ननद, अक या सांस ले लेगी। अरे माँ, हाँ? हाथ जोड़ू हूँ, कती एक दिन खंदा दे खड़ी खड़ी। चोखा, तड़कै आ लिए। अरे माँ, अरे दादी, मैं छोड़ आऊंगा और अपने मामा कै हो आऊंगा। घणा स्याणा मत बणा, आड़े काम करवा लिए। ठीक सै, तू भी चल्या जा इस, या तो जावे सै, पां का लागा तन्ने भी ले जा सै। छोड़ते आ जाऊंगा दादी। अरे घणा मत बोले। ए बेटा। अब अपनी चलाओगे तो मैं, माँ बेटा। घर की बस जा है, आगे स्कूटर म्हारे गाम के खड़ी पाऊंगी, चली जाऊंगी मैं। तड़कै आवे तो चली जा, और ना तो खबरदार, उड़े डटी है तो कई दिन, बाहण आ रही है तो अपना पेट है तो, जात खंदाऊं ना तो मैं खंदाऊं भी नहीं यार। अरे माँ जी, तन तू कहा करो, उस दिन आया करूँ ना, अरे बीबी कती तड़कै आ लूंगी। वो टूक पो राखे सै के? पो राखे माँ, खा ले। ठीक सै, खा के लिकड़ जा तो, टाइम सार ए। आजा री ताई, मेरी माँ तै फेट जइए। आए वर्षा। हाँ ताई। कद आ गई तुम? मैं कल आई थी। कल आई थी? हाँ। डटेगी? ना, कल जाऊंगी। बेटा, तेरी माँ का तो कोटा में देख ले, बड़ बड़ करे जा, टाटुआ जी बना पड़ती। ए ताई, जब बड़े आदमी के घर में गलत होगा, तो अगला तो बरड़े आवेगा। और मेरी माँ ठीक सै, आजा तू चा पी जिए, फेट जिए मेरी माँ तै। पीसी क्या कती रोज जाए, अधमस रखा सकती। आजा, आजा। ए, आजा निर्मला। हाँ। बेबे। हाँ बेटी। ले, मैं रोटी खा लूँ हूँ। ए, खा ले। खा ले, पो राखी सै, मैं भी खा के आई सूं। न्यू कहूँ सूं। हाँ, न्यू सुना। भूंडा मुंह कर रही है? ए बेबे, के भूंडा मुंह कर रही सूं? ओ, गुग्गा नौमी पै वा बहू घरां जा सै। फिर क्या हो गया? हैं? आए, हो गया क्यों ना कर सी, तू भी न्यू कह सै। ए, क्यों बड़बड़ रखा कर 24 घंटे, कोटा में देख लेने हुए। ओ, आओगी दो चार दिन, क्या ज्ञान सै? देखे, सुन ले निर्मला बात है, पाणी पी, चाह पी। अर बेबे, म्हारे सासू बहुआं का बिचाळा बड़न की कोई जरूरत नहीं है। वा मेरी बहू और मैं उसकी सासू, चाहे मैं उसने काटूं और चाहे मैं उसने जवाड़ूं। बेबे, अपनी बतला, देखे, म्हारी म्हारे तै निमड़ेगी। बात खत्म कर। वा तो बेबे खैर थारी बात सै, मैं क्या भूंडी कहूँ हूँ, मैं तो न्यू कहूँ हूँ, हो जाओगी दो चार दिन। बेबे, वो काम म्हारा सै, मेरा बेटा बतावे, और बेबे बरोबर का मेरा पोता हो रहा, और बेबे मैं रही, और देखे तेरे बालक ठीक सै। मेरा तो ठीक सै, घणी क्यों बड़बड़ा करा, ये नस पाट गई तारे, माड़ी शांति भी बरत्या करे। आए, पाटन तो पाट जाएंगी, के म्हारे पेटे लाऊंगी बे, बतेरी उम्र हो रही, और के मैं जिए जाएंगी, जब मेरा पोता ही बहन का हो रहा, हैं? ये चोखा, तेरी ना। ए बेबे, काली मत माना निर्मला। देख बेबे, बिराणे घर में ना तो मैं कदे टांग फंसाया करती, और कोई फंसाओ ना म्हारा घर में, मन्ने बर्दाश्त नहीं होया करती। इसमें मेरा उठा कर छो। ठीक सै, काम म्हारा, घालूं ना घालूं। ले चा बनवा दी मुंह पे। ना बेबे, चा तो ना पिया करदी, मन्ने तो सेधा है बेबे। सेधा सै? हाँ। ए, जब के जाए रहे की बढ़िया चीज सै या, भीतर फूकै सै। और के? और बेबे, के सेवा पाणी करूं? देख बेबे, तेरी मेरी करण में काली आवे सै। कोई ना, तेरी मेरी करण का टाइम कोन्या रहे। ठीक सै, भला घेरिए बाबा अपनी छोड़े परूं। लुगाई अपनी तो घेरती कोन्या, और दूसरे के उसमें टांग अड़ाए ले सै। मेरे को बर्दाश्त नहीं होती या बात। ए ठीक सै, तू तो नहीं करया कर। पता, माथा छुट्टा सै, सच्ची कहता ही। रुस्सा तो रुस जाएगी, मेरी के पाटड़ा पना चढ़ेगी। ए ठीक सै, तो बेबे काम हो तो बता देना, तो मैं जासूं एक बार। ए ठीक सै, कर ले, के करे बेबे, मैं तो न्यू आई थी, खा लिया होया एक बजे सीधो रे। चालूं सूं मैं तो। अच्छा, चल तो बेबे। भट, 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 कोई भी सुन के। बेड़ा के होया रहा सै इसका। इसने बात दे दो और अतथी में बढ़िया, और अपना घर की ना बात दी, इसका माथा फूट गया, हैं? या संगवाओगी म्हारी बात, और न्यू कहा दो वासन होंगे तो खड़के भी गए बेबे। मैं ना पड़ोसड़ा पर पाया कर लूं। सुसरी, अपनी तो संगवाई को ना जानती। माँ। हाँ बेटी। खा ली रोटी तो मन्ने। खा ली? हाँ। ऐसी तो बहुत पीवा सा तू। ए माँ, मन्ने स्वाद ही इतना लागा है। बस्या। हाँ भाभी। ले, कासन तो मन्ने दे दे। ले। अर न्यू कहूँ सूं। हाँ। इतने दो तीन दिन डटना सै। दो तीन दिन है? हाँ। ए भाभी, मन्ने 6 माह होंगे, मैं तो एक का दिन की नाम की आई थी। अरे, या घरां का सै खपरो, या ना मानती। ए माँ, बैठ जा बेटी। माँ, मन्ने भी थोड़ा काम सै, मैं क्यूकर डट जाऊंगी? बेटी, एक रात की यहाँ भरी सै, आज का कर चलिया, तड़के का कर का, तो दोपहर पाछा चल जाए, दोपहर पाछा आप संभाल लेगी आन कया। ठीक सै, तो मैं डट जाऊँ एक दिन तै मैं। और के बेटी, ये भी अभी कलेश तारण लागी, मखा होया होगी, अभी की बाण बूण आई सै। ठीक सै माँ, जब एक दिन और डट जाऊंगी मैं तो। सुदेश आ रही सै, सुदेश आ रही है, तू मन्ने बेरा सै सुदेश की नशा का। सुदेश खान की चटोरी सै। हाँ। सै, बेरा तन्ने? हाँ, जाणू सूं मैं तेरी बेबे ने। जाणे सै? कती जाणू हूँ ना। जाणे सै ना? ते एक काम कर दे, आज जू ने खा, ताई कद हलवा बना दे, कद चूरमा बना दे, और शुक्रवार राजी हो जा। हाँ, काम लेना सै। काम अच्छा, या है ते बीमारी सै और के सै। और के, बाल चटवावेंगे। बाल चटवावेंगे, ढवावा भी के, वो ऊंचे पे गिरांगे फिर। हाँ, काम करवाना है ना उन पे। लंबी चाल बनेगी ना, म्हारे तेरे बस का काम नहीं सै। हाँ। अर ये गल्ला रहेंगे, खान की लोभी सै। मलाई इतना रहे, इतने एक आंगली घी धरते, तो चूरमा करते, बस मलाई करते। हलवा कर दे, काम करवाना चाहिए, तो क्या मैं करवा लेगी? चाहे हलवा करना पड़ जाओ। और बस तो जब अपने क्या ही है, फिर ये चली जाएंगी सासरे। वो नहीं थ्याओगी, कड़वी बोलगी ते। हाँ। हाँ। और काम काज ना सै, वा के कह है, जाऊं। न्यू बोली घरा कोए कोन्या। घरा कोए कोन्या, पर मैं जाणू सूं। जब चूरमा दे देगी ना ढंग तै, हाँ। डग बना के, वा भूल जाएगी पाछे ने सब कह ने अपने घर ने, बालका ने, फिर ते कई दिन डांट लिए, जन्नू खवाए देगी। खवा दूंगी तो वो तो। हाँ। मैं के नाटू सूं? हाँ, खवा देगी तो काम ले लेगी। हाँ, तो मैं कती भी ना नाटू। टाइम पर काम दब जाएगा। हाँ। ना तो मन्ने भी इसा ए टाइम सै, मजदूर मिलने नहीं। हाँ। खेतां में गलेगा सब दुनिया। हाँ। मेरे ऊपर संत रुकता नहीं। हाँ। अब तो देख ले। बना हुआ सै। हाँ, अपना काम काट। ठीक सै, तो आज मैं चूरमा बनाऊं। गच बना दे। ठीक है। हाँ। हाँ। आज तो भाभी ने चूरमा बनाने का चार्ज दे दिया, अच्छा गच मारूंगी। मन्ने तो भैंस बेच रखी थी, एक महीना हो गया, कति कमजोरी आ रही थी। मैं तो अच्छा खाया करूँ ना, खुशकी काढ के जाऊंगी। आई तो थी गुग्गा नौमी के नाम तै, पर बेबे दो चार दिन डट कर खुशकी काढ के जाऊंगी, दोनों टाइम गच मारूंगी। आए, सुदेश। हाँ भाभी। और घी दूं? ना भाभी, या ताजी डोली सै। ए, घी बतेरा है, कमी मत मानिए। ठीक सै भाभी, वा बात सै, जी का काली तो रोज दिवाली। हाँ, देख लिए बेबे, और घी दे दूं ना, डटूंगी भाभी, दो चार दिन में। हाँ, खूब खाइए। ए, बहुत बढ़िया भाभी, मैं तने कोई सी सी भाभी सब खाओ। कदे न्यू नी खणसावे, अर जीजी सूट भी सुथरे ल्यावे महंगे महंगे। बेबे के बनाओ सै? ए भाई, चूरमा बनाऊं सूं। अच्छा, चूरमा बनाओगे? हाँ भाई, चूरमा बनाना जी कर गया था मेरा। मेरी भाभी ने बोली, बालकां तै दे दे थोड़ा थोड़ा। घणा ना बनाऊंगी, ये बनाऊंगी। ना, बना ले कितना ए। अक वो न्यू सै। हाँ। अक वो थोड़ा सा एक काम सै। कौन सा, के काम आ लिकड़या भाई? काम तो के लिकड़या था, वो बाजरा काटना सै। बाजरा काटना था? हाँ। नाटूंगी, अर तो इब भाजना पड़ेगा। हाँ, ठीक सै भाई, काट लेंगे। हाँ, तो न्यू सै वो बना ले, कम तिरिया बनाइए चूरमे ने। ना बीरा, मेरी भाभी इसी ना सै, घी निरा दे रख्या सै। तेरे ताई भी दे दूंगी एक पिंडी, चिंता ना मान्ने। मेरे ताई भी दे दिए। दे दूंगी भाई। और घी की खुशकी में ना मानिए। ना, ना बीरा, खुशकी ना मानूं। कम तिरिया गेर लिए। मेरी भाभी न्यू कह रही थी, जी करे जितना गेरा, वो तो न्यू कुछ और भी ले दूं के। हाँ। ना भाई, कमी ना करूं, सुथरा बनाऊंगी। अब जै कमी मानती हो, वो तो शर्माती हो, तो मेरे तै बता दिए। ना भाई, शर्माती वो नहीं, क्योंकि मेरी माँ तै भी बढ़िया सै मेरी भाभी। ठीक है। न्यू शिकायत करने का मौका कदे दिया ए ना। हाँ, फिर ठीक सै। हाँ। और चल लांगे भाई। बाजरा निमटवा दिए हैं। ठीक सै भाई, चल लांगे। डट जाएगी एक दो चार दिन। हाँ भाई, पाँच चार दिन डटूंगी। हाँ, तो फिर ठीक सै, तो काम फिर दबे जाएगा। ठीक सै भाई, ठीक सै। ठीक सै। ए बेबे, मैं थोड़ा सा गावड़ी तो दे दूं पहले। हाँ, ये और तो रेलिंग माथा मारूं थी। आए, तू शांति बैठी। ए बेबे, डटूं पाँच चार दिन। भाई का बाजरा कटवाना सै। सलाह तो थी मेरी जान की है। फिर पाँच चार दिन डट के मरवा दी भाई, तो जोताई का काम आ जाएगा काबू। लोभ होया कर आदमी ने। भाई के कितना डटता है, पर या चतुरी है, ये तो चूरमा लग गया खाने, ये तो डटते ही नहीं। के कर सही है? कुछ ना कहती, न्यू कुछ दिक्कत जागी, जाना नहीं, वो एकला दुखी हो रहा काम में। एकला दुखी हो रहा, हट पाटता है उका। सारी हाण करा है वो, करने का दो दिन डगा देगा, भाई का तो सारा सा लाग जाएगा। ठीक सै बेबे, मैं तो जाऊं सूं। तू भी डट जा। के करेगी जा के बावली, पाँच चार दिन दोनों भाण डटांगे। अर देखे 7-5 किलो आखरी एक जने का बोझ। अर बोल बतला के ना मरवा देंगे जोटा। ठीक सै, तो मैं भी डट गई बेबे। ए भाभी। ये क्या होया सुदेश से? भाभी, हाँ। मेरे पां कोन्या उठते गारा में। 80 किलो वजन सै। मैं तो गारा में तो ठा ठा के पां चोखी होली चाल करने। ए बेबे। ले, ए यो बाजरा खराब हो जाएगा। ए भाभी, कति सांस चढ़ गया मेरा तो। ये मेरी हिम्मत कोन्या रह रही। तड़के 6 बजे आण के लागी थी। ये हलवा खवा दूंगी ना गरम है। गरम गरम हलवा। ए, मैं तो भी वो करे सै, काट ले। भाभी, शांत आई तो मैं मर लूंगी। ये जोटा ला ले। ए, मैं तो उठी, मैं खा, कोई बात ना, कटवा ले बेबे, तो काटे, पानी भर रहा है, भाई का बाजरा खराब हो जाएगा। बताऊं तने, भाई भाई का बाजरा दिखा है, तने न्यू नहीं दिखती। अब बेबे कितनी दुखी होली। ए, तने चाटा चाटा हलवा खवा देगी भाभी, कह रही थी मेरे तो पहले। ये बना दूंगी। ए भाभी, शाम ताई तो मैं मर लूंगी, जब तो इब घरां नहीं चाली तै। आए, तू तो कतिया फंड भर रही है। बता, मेरे तो इन्हें फंड लगा है। ओरे। तने बेरा कितनी दुखी होली। हाँ। काट ले यो, मींह घणा बरस गया, बाजरा खराब हो जाएगा बेबे, काट ले, काट ले। आज ये तो मरेगी, पर मन्ने भी लिकड़न ना दे। ए, कोई बात ना, सन ताता ताता हलवा खाइए। भाभी, दो दिन पक्की डट जाएंगी, तू क्यों मन्ने फांसी पे डारी से? ए, वो दलबीर काम ना करेगा फिर। देखी, इब न्यू सोचा सारी से तक कती जाने ना दूं। करवा ल्यूं, न्यू सोचो सारा ही करवा दूं। चोखा। ए बेबे, काट ले, पे काटे पार पड़ेगी। हाँ, काट ले बेबे। बोले गादड़ डाली मौत मरूंगा, न्यू लिख रखी थी। इब तो यो मन्ने बाजरा सोचवा के जाना ही पड़ेगा। और? ए बेबे, तार देंगे यार, काट ले, काट ले। ध्यान थी, आज मैं तो इब इन चुटकू थी नीचे गेर दी थी। भाई ने बताई, बेबे, बाला नीचे ना गेरे। बेबे, नीचे जब गेरया करते, जब सूखा हो। ये बरस रहा था मींह। मींह बरस रहा, धरती आली है। और जे ये दो दिन न्यू की न्यू रहेगी तो तले तो जाम जाएंगे। जाम जाएंगे। ठीक है भाई, मन्ने तो इतना ज्ञान था नहीं। ये तले तो जामण के कारण बेबे इन्हें पुलिया पकड़वा ले, हाँ। इन पे छाकर ऊपर गेर ले तो नमी ना चढ़ेगी। हाँ, तो आली धरती होता है, पुलिया पे गेरनी चाहिए चूट चूट के। पुलिया पे गेरनी चाहिए चूट के, क्योंकि नमी ना लगे, तो बूंद पड़े तो पानी तले लेके पानी तले रह जाए, पानी बाल्या ना सेधे। बाल्या ना सेधे। और यो बहुत बढ़िया हो गया, टाइम पर मींह बरस गया, अपने ने चूट कर बाहर ऊंचे से पे गेर देंगे। सही कहा भाई। अरे या मेरी बेबे नरेले में दिल्ली में रवा है, या भी घसीट दिया आज हमने। बेबे चल, तू भी चल। घसीट दी के नौमी पे थ्याई सो तो मुंह के आम दिए कोनी है। ना भाई, या तो रहता सब खेत में जा रहे थे, मैंने सोची अक मेरे भाई जा रहे थे, तू भी उड़ चाल उड़, मजे तै रवांगे। मजे तो भाई, खेत की हवा तो न्यारी है। मजे का यो एक काम सै भाई, बाजरा चूट ल्यो और क्या, यो मजा कई दिन ल्यो। वही बात है, सात पाँच की लाकड़ी एक जने का वो जीप सारे करा तो हमारा जी लाग रहा है, काम का बेरा भी नहीं लगता। खेत की हवा भी तो कितनी अच्छी हो है। सही बात। चलो वे, जोटा मारो ये तो होए सजदिया रही टाइम पे। अरे माँ। हाँ भाई। कै दिन हो गए, तै ना आई वा? के रोऊं, अपने अगले पछले ने डाकण ते इन्यो कही थी, या छोरी भी जाऊं जाऊं कर रही थी यार, मखा एक रात रह दिए, पर मेरे तो कति जगा दिए भाई, मतलब। थाना में गोबर पड़ा हो, बरसा गोबर नहीं गेर सकती? अरे, तू बरसा पर रूखा खा रहा, उसने अपनी बन्नो ने कह लेना, वा कह दो गड्डी भी कोई ना आन के, फोन ना फूक दे, आ जाएगी। जा कहूंगा फोन। ए, मेरे साले ने, नौमी गई थी, हैं? के साले? बताऊंगा, मैं तन्ने कहूं सूं, ढेड़ ने न्यो नहीं बेरा, वा के काम ला ली होगी। मने बेरा सै, हुआ चिथड़े ना देवे, हुआ ना उसके तीर तागे बंद है। बता, मन्ने अपने ऊपर ना रखी, मगा माँ जाने। अरे के माँ जाने, एक रात की गाड़ी थी। अरे भाई, कोई ना गेरे रे गोबर, पड़े रहेगा। थाना माप गेरे ज्ञान का तो हो जाएंगी। गेर लेगी। फिर ना डटेगी वा। हाँ, फिर नहीं जागी, ठीक है तो। ले, मैं देखूं सूं थाना में कितना हो रहा सै गोबर इकट्ठा। अरे वर्षा। हाँ भाई। इकट्ठा करना है गोबर ने, गेरा ने के कुरड़ी घणी दूर सै। भाई, मेरे बस की ना है, एक दिन की कही थी, वो मेरी भाभी भी ना आली है, और मन्ने कदे आड़े नहीं करे, और ना म्हारे डांगर रखते, मेरे बस की ना है। चोखा है, गेर लेगी अपने आप आगे। आ कद लागेगी उसके? और के? लागेगा, तीन दिन का गोबर हो रहा इकट्ठा। देख ले, एक दिन के नाम की रोकी थी ना, मेरी सासू भी छो मानती होगी मने। हाँ, मैं फोन पर सुनाऊंगा। फोन अच्छी। ठीक सै कह दे। आकर क्या जा लेगी? और के बता, मेरी भाभी देख कती शर्म नहीं आती, एक दिन की कह के गई थी, अरे इब ती ना आली है। अरे पड़ोसन भी भला के कहा कर, हाँ, तेरी भाभी ने सारी अच्छो माए जा, तेरी माँ, मेरी माँ और क्या कर रहा है? बोलण पे पर बसावे है। ये के हो गया बेटी? ए माँ, के हो गया? मेरी सासू तो ना गाल बकती होगी, नु कहेगी माँ रांड ने बैठा ली, माया ने गाल में लिया करे। ठीक है बेटी, माया ने में लिया करे बेटी, बक लेगी और के करूँ, न्यू सोचू थी, ए आए पाछा जाइए, परवाह ही तो कोई ना, करूँ के? पर नहीं भी रोक लिए मैं। चाल। ए बेबे, जा फिर और के करेगी बेटी? ना जाऊं मैं तो, चाल माँ। ए बेबे, पड़्या रहेगा। के करूं, लहू जले सै ठाण में। आ जा, घाल घाल ठुवा दूं, गेर बेटी। ए माँ, मेरे बस की ना है। ए बे, कदे करे है कोन्या तन्ने असल में तो गोबर का। आ जा, कर द्यूं तेरी तैयारी, चली जाइए। और हाँ, के चाल कर दे। ए। वा कोन्या आवे। वा के आवे, इतनी है तो स्याणी भाभी, इतना है भाई। Our new नी बेरा मैं के करवाते होंगे उस पे। हाँ, ये हाड़ा तो हाथ ला कर राजी ना, हैं? अर उड़े देख के, पर बेबे, आगे कती नहीं खदा वाली। देख ले माँ, मेरी तो आड़े ना करती आना बरड़े आवेगी, और उड़े भाज भाज का करती होगी। मेरी तो छाती फूक दी इस बहू ने तो माँ। नवा के ल्याणी पड़ेंगी ये। नवा का क्या ल्यावे? तेरी माँ ल्याओगी नवा का तो देवा बटूनी बन रही, तेरा मामा का जाके। शर्म कोन्या आई तेरी माँ ने? फिर दो दिन तक गई है दादी, सारी हाण क्यों छो माया करे? अरे, मैं निकम्मी होगी है, दादी भाई ने कहा दो दिन हो गए, जब एक दिन की कह के गई थी, तो दो दिन क्यों करे भाई उसने? आ जाएगी जब दादी। यो गोबर है, ओ गोबर में कीड़े चाल सै। ए दादी, छो मत आया करे, मैं बग्गी में घाल के गेर आऊंगा। अरे, ये ए दादी। बनाओ तने। अच्छा, कोन्या गेर का चल, चल, माँ का। कोन्या गेर का। किसकी बग्गी मांगेगा, किसका झोटा मांगेगा, हैं? अर तू आ जा बग्गी झोटा तले। ए दादी, इब तो तू मेरी माँ ने तू छो माए जा, फिर मेरी बहू आ जाएगी, वो छो माओगी, उसकी तो बेचारी की जिंदगी झंड हो जाएगी। अरे, चुप जो तो मैं, वो अपने भाई रोऊं सूं के, वो मरूं सूं के, मैं थारी मारी है। तू माँ का चमचा, हैं? वा छोरी भी बेचारी दुखी होकर कदे ना गेरा गोबर, वा भी नाटगी, हैं? काट दूंगी, देख से बग्गी झोटा लिया तो। ठीक सै दादी, ठीक सै दादी। टेढ़ के काम है, माँ का चमचा। आज भी तो फारा पाछा हो लिया, और छोरी दे चोखा चली गई, और आज आगी ना, बड़न नहीं दूंगी मैं भी, ले इतना कलेश तार दूंगी। और तो सब दिन मेरा बेटा खेत में पड़्या रह सै, उसका न्यू शर्म नहीं, जमींदार का ब्याह राखी सै तू, अक डग ले एक रात की गाल राखी सै। आग तो इतनी लागै सै बेबे, बहुत घणी। आए, आए राम रे। राम राम माँ। ए नो नो ले, ओए छतरी राम राम, तेरी बात की शर्म है, ए बेशरम है, ए ऊँट की ऊँटनी तू, एक रात की घाली थी तू, ए डाकणे, का धन हो लिए तने? हैं? ए गुमड़ा सा मुहाड़ी, देख, ए बस पुचकार राखी सै। आए, ये माँ, शर्म ना के ले गया ये? बताऊं? मेरी भाभी रोज मेरा करया करती, और रोज हलवे बनाया करती, और हमने 1 किला बाजरा दो दिन में कति पूरा कर दिया। ओ खप्पर भरणी, देख मेरे तो तलचे भी जे तो आरिया फिर भी दांदरे काढ़ा सै। वे डाकण तू, तोर मेरे हलवा तो बोलना तो इतना स्याणा सै। तोर के बड़ा कितने दिन तोर में हलवे खुआ दे, उड़े बैठी रहो भाई तू। ना माँ, फिर तो बाजरा चटवा का माँ आगी, कोन्या बनाया फिर वो तीसरे दिन। ए बेबे, इसका भाई ठीक कहता था, मौसी हलवे तोर में खुआए जाइए, तो पूरा दिन धंधा कर दिया, मेरा तो दिमाग कति काम नहीं करया, दिमाग ने, न्यो बेरा तो छोरन गाल के ना मंगवा लो। आए, कपरो, मेरा तो दिमाग पाट गया बेबे। हे माँ, देख, तेरा ऐसा बढ़िया सूट दे रखा मेरी भाभी ने। आए, और देख तू मेरी कितनी सुथरी माँ तेरी। ए, और इसा है, तू मेरा छो ढीला मत कराई बे, ठीक सै मैं उस दिन की बढ़ती आंडू सूं। देख माँ, या तो तेरी चुंदड़ी है, और देख चुंदड़ी वाला सूट सै माँ तेरा। के बोलूं? चुंदड़ी वाला सूट सै माँ तेरा। चोखा चोखा होगा चुंदड़ी वाला बेबे। तो मेरा कति मत ही सुनाए बिना कोई ना मानू, छोरा ना रहने दे, तेरा नीक कुच्चा पर डंडे पड़वा दिए तो। माँ एक दिन बहादुरगढ़ भी लेगी थी वो हमने। देख मेरे भी घणे बढ़िया बढ़िया ले आई है। ए खप्पर भरणी, तू इतने दिन का तू एक मिनट में क्यों करता रहेगी मरा? हैं? मैं सारा काम भाज भाज का कर दूंगी, तू दिमाग खराब ना कर अपना। हाँ, ए। वो क्या गई माँ? और के तेरे रोवत रहा ने, हैं? गई बेचारी बाट देख के। ए डूब के मर जा तू खपरो। ये तो प्रसाद है गुग्गा नवमी का, ये केले हैं। केले सै, प्रसाद सै, फूल फूक दिया तने। आगी। के है? कै दिन में आई सै? हैं? दिन में आई हूँ। अरे मेरे भाई आने कर दी। और वर्षा चली गई। आन कोना दी मेरे भाई ने। तेरा ऐसा मारूंगा थप्पड़ के। रहन दे, मत ना मारे। खा ले लाडू। बाजरा बिगड़ा था, के होगा? अपना बिगड़ता होता तो अपनी माँ ने तू नहीं डांट ले। अरे बैठ जा, ना डांट भाई, बैठ जा, मत कलेश। अरे माँ। हाँ। वो मेरा साला होगा ना, और जब सुनाऊंगा ना अच्छी। अरे उसने क्या सुनावेगा? ए तू कर ले काम, बच ले तू भी म्हारे तै। अरे के सुनावेगा? खाना गब्बर बना से, वो गेर दिया पहला। न्यू कहूँ सूं, लाडू खा ले, उन्हें के सुनावेगा, उन्हें तो तेरे मेरे हलवे खुआए सै। अपने काम के मारे खुआए होंगे। रे हम खुआ दे, तो हमारा भी नहीं करा। ए भाई, बोल का कारण तो भला गधा बैठा दे, बोल के कारण घोड़ा बैठा दे। भाई बोल सुथरा पड़ी है, मैं छो मारी थी, मेरा छो हो गया ढीला। ए बेटा, थूक दे इस गुस्से ने और अपना छोड़, हाथ नहीं ठा कर दे, इसा भीत का मारा, इसा बीर का मारा। ले, प्रसाद तो खावांगे भाई। ठीक है सर। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारी बाहण भाइयां ने। हमने नाटक न्यू बनाया सै। बेबे, न्यू कहा करें बड्डा आदमी छो में हो जा, बालक राजी बोल पड़ो, छो खत्म हो जा। अरे जीजी, देख, खान पीन के ऊपर रामायण बना दी, पेट के मारे मरे हैं। सुथरा खाओगा आदमी, दो दिन बत्ती हाट चल लेंगे भाई, खाट में वारी बैठेगा, करे खाए जागा। अरे बेबे, खान के ऊपर न्यू को है, न्यू है, न्यू है, ए है बेबे, खान के ऊपर सब मरा, मैं नहीं। और दूसरी बात, सासू ननद आदमी मान ले एक दो दिन आगा पाछी हो गया, छो में आवा है, चुप रह जा, बराबरी ना पकड़ा ले 2 मिनट में सीले। अपने आदमी का, अपनी सासू का के राजी करना, बराबरी नहीं करनी चाहिए, ना अपने आदमी की, ना अपनी सासू की। बड्डे ने बड्डा, छोटे ने छोटा मानोगे तो आप घर में शांति रहेगी। बेबे, जब बराबरी पकड़ेंगे, तो घर में रोला होगा। जुकर ये आई ना हमारी पड़ोसन, बिना मतलब म्हारा रोला देखण है। और जब पड़ोसियां की मानो और तो रोला बदर। बेबे, कोई रोला नहीं, उड़े खत्म कर लेनी चाहिए बात। और वही बात है बे, आप एक तमाशा दिखाओ, पड़ोसी तो देखेंगे भाई, अपने घर में शांति रहनी चाहिए, दूसरे तरह का बैठ जाएंगे। मेरा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लग गया। राम राम।